संगवारी मन बताही का हरे कमेंट करके। बताओ नहीं संगवारी हो। बच गए। जोहार, जय छत्तीसगढ़, आप मन के स्वागत हे हमर ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, हमन अभी नवरात्रि ना, तो संगवारी हो, नवरात्रि में मतलब साफ सफाई करत हन घर मन ला। अभी एदे साफ सफाई अभी एदे ऐसे करे हन पूरा नजी, एमन ला सामान मन ला एक तीर में रखे हन संगवारी हो। और यहू डहान पूरा सामान ला जद गद पड़े रहिस तेला साफ सफाई करे हन नजी। और अभी पोछा पानी चलत हे, त संगवारी हो देख सकत हन पोछा करत हन कैसे। संगवारी हो पूरा मतलब साफ सफाई करे ना, त धुर्रा माटी हो गए, त मांजे लगी अब। हमर नल 2 नंबर के हरे ना। हमर नल हा 2 नंबर के हरे, तभे 2 नंबर ही हे। ये का है बता संगवारी हो, बर्तन घसथो ना, तो चप्पल पहन के घसथो। एकर ना घसत ही नहीं बने। नंबर हा वो, नल के 2 नंबर हरे। हाँ, नंबर हा, ये 2 नंबर है, तभे टूट गए। नंबर हरे। ये 2 नंबर के हरे हमर नल। आज छोटी मदद कर देना आज। मतलब, यही नहीं कर देबे, मुंह। ले चल ले, ठीक है, कहीं कुछ डाल दे। रात भाई ना, चले। अब देख ना, कहाँ पर छुआ के तेल देखिस? तेल देखिस? अब अच्छा, हालत लग गया आज तो। मजा आ गया? पूरा एकदम चकाचक हो ही नहीं। ये का करत मोर बेटा ह, देख सकत हो ये दे। ना बेटा, रिहान रे। ये लड़की कपड़ा पहना दे हूँ मैं, है ना बेटी? कैसे बेटा? डिगा डिगा रे। तो ये संगवारी हो, आधा बर्तन ला तेलेगा तो कतिक गरू हे तेमे? कहाँ 50 किलो? हाँ, 50 किलो हे तो। करंट हे, हाँ। करंट नहीं है। बर्तन में ला रखथन। ये कटोरी में ना एकदम भरल भरल बाजी से। ठीक है, ले पकड़ तो तैं। गैस के रहे का बढ़िया। फटका आगे थाली है। ये ना एकदम ये रथे, ओकर में देखो पूरा है। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल बम। हाँ, एला ऐसे रख देथन, ऐसे। तो हमर किचन ह सेट हो गया, एकदम परफेक्ट है, देख सकते हो, पूरा ओके हो गया, साफ। अब ये देख, खाना खाए भिड़ गए। खाना है तो रोटी है रे, नहीं? का खात हस? अंगाकर रोटी। कैसे दाल वाले। कैसे मीठा है थे? बने हैं। मीठा है? ज्यादा मीठा नहीं। तो मस्त लगा जी सब्जी सब। ये का हरे? ले, संगवारी मन बताही का हरे कमेंट करके। बताओ नहीं संगवारी हो। अरे, बच गए। मोर हाथ, हाथ ये हो गई से। संगवारी हो, ये हरे प्याज, ना जी? गोंदली है। ऑनियन, गोंदली। ऑनियन बोलथे का इंग्लिश में ऑनियन? गोंदली है। गोंदली। संगवारी, ये गोंदली है, ये प्याज हरे ना। तो संगवारी, आप मन ला मतलब प्याज कैसे किलो है, कमेंट करके बताओ। हमर तो के रुपये किलो है? 25। 30 रुपये किलो है, लेकिन वो अब 25 रुपये किलो में दिस है। 2 किलो ले हूँ, ये खराब हो गई ये वाली। वापिस करा। बताइस हे वो, खराब हो गई है ऐसे करके। तो का बोला? एक्स्ट्रा दिस हे, एक्स्ट्रा। लास्ट हो गई ना ओकर सब प्याज मन पूरा, तो ला ले हूँ। इतना सारा प्याज ले हूँ संगवारी हो, देख सकत हो। और एला माँ ह लानिस जी, माँ ह नहीं लानिस एला। 30 दून 35 रुपये किलो किहिस हे। ये सूखा है का? हाँ? नहीं है, कच्चा है, अउ ह। मिक्स कर दो का? कर दे। मिक्स कर देथों ना। तो माँ ह लानिस हे, मतलब, बड़ महंगा भी नहीं बता। इतना सारा ये होगे। और ये आलू, आलू कैसे किलो है संगवारी हो, कमेंट करके जरूर बताओ। और ये दाल, राहेर दाल, ये हा मतलब 110 रुपये किलो लगिस हे ना। एक रख दे रहा हूँ, ये अलग से डब्बा में पैक करूँ ना संगवारी हो। और ये संगवारी हो, ये लहसुन हरे, एला 40 रुपये पाव लगाए रहिस हे, वो दिन ले रहे हूँ ता। और आज 50 रुपये पाव लगिस हे ला। 50 यानी कि 200 रुपये किलो ना, है नी? बड़ा महंगा हो गई है ना। अउ संगवारी हो, ये हरे इमली, है ना? इमली से खटक खटाई कथे ना, ओरिजिनल कथे का? कैसे कथे दा? इमली खट्टा। अब्बड़ खट्टा है। चल ले चल। खाए खाए भात है ना, काकर काकर मुंह में पानी आगे संगवारी हो, कमेंट करके बताओ ना। अब मस्त बड़े बड़े लहसुन है, देख ला छील के। मत छील, खराब होथे। नहीं तो दो ठे सब्जी में डला दे, नहीं होय खराब है, देख। मस्त बड़े बड़े नहीं, छोटे छोटे आथे ना, नीचे पर सारे जाथे, बने हैं। तो संगवारी हो, मैं अपन वीडियो ले यहीं तक एंड करथन, फिर मिलथन हमन नेक्स्ट वीडियो में। नवरात्रि मिलबो, मतलब नवरात्रि में माता रानी की पूजा करते हुए, है नी? तो ठीक है संगवारी हो, मिलथन फिर नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए बाय बाय। फिर और चैनल में नए हो तो सब्सक्राइब कर दो, वीडियो लाइक कर दो, कमेंट करके जरूर बताओ कि संगवारी हो लहसुन प्याज के रेट है कैसे हावे तेला ना, है नी? कैसे किलो चलत तेला। ठीक है संगवारी, बाय बाय।